गिरल हमने के समय ही रहे। देखी कलाकार के अच्छा हम रउरा के चाचा को हम तब हमरा के बेटा को हां जी आ तू बड़ बारो चाहे छोट बारो पहले बोले के तरीका से अब जी तो बोला ही के तू रे बोला तारा हम 200 रुपया में गजेरी लेके आइल बारो ए बुआ सरकारी मंचवा पर सुन बबुओ सरकारी मंचवा पर जहाँ जाई ले तहाँ तोहनी के ना जाई बस लालू यादव के आवाज पर नीतीश कुमार भी वहाँ ना जाई बस ए चलते ना जाई बस कि तेहनी के कीड़ा है बस दुगोला के सबसे अगर बेइज्जता ब्यास केहू के बा तो आई एम बेहाया बूढ़ा ब्यास अभी तो गलती ये तो लंगटे हो जाता है दूसरा का बात छोड़ो और अभी रेक बोल रहे हो अब तुरंत पगला के गाड़िए दी हो अब तोरा से गाई कि तोरा झलवा से गाई एमे आदमी न खइए में त आदमी है कि तोरा के रोवा दी असल लेकिन ना गांव बा हमरा फेर बिहने जियो नावे के बा हित नाता सब एकत्रित बा वही नाम के बोलते चले के बा तब बूढ़ा भाई तनी पानी पर लगाम लगाबो ना तो घमंड भइल बा जैसे बाबूजी तहर तकारी बेचत मर गइले तू हेंगती खीरा ककड़ी बेचत मर जइबो तारो मूर्ति बनवावे के पड़ जाए घमंड भइल बा त घमंड फाड़ दिया कहे के भाव बा कि श्री कृष्ण गोविंद अरे हरे मुरारी हे नाथ नारायण श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेवा हे नाथ नारायण वासुदेवा अरुण भैया यहाँ दिन के दिन कह देम रउआ के लोग गाड़ी दी अच्छा हम झूठ कहनी हो कि हनुमान जी के झंडा लेके बीजेपी के आगे आगे लोग प्रचार करावता हम झूठ कहनी हो कि राम जी के मंदिर में हिंदू के आस्था पर चोट पहुंचल बा चोर के नइखे लोग पकड़त आ पप्पू यादव जी चंदा चोर के खिलाफ कैले हो तो सारा साधु उनका के छुरी मरवावेला जान मरवावेला भेजले रहले हस पप्पू यादव गरीब का मदद करने वाला नेता है पप्पू यादव वो भी निर्दलीय कोई सांसद के वार्ड तो निर्दलीय लोग जीतबे निकलबे ना करे निर्विरोध के वार्डो ना निकाले आज सांसद बन गई आ वो पप्पू यादव के छुरी मारे खातिर लोग साधु संत लोग गइल बा बताओ साधु के काम बा अगर सनातन के केहू विरोध करता तो भगवान पर छोड़ दो भगवान विचार करेंगे तू ओकर सर्टिफिकेट नहीं खनु बात हे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण के दू बेर गौल सुमिरनों में उहे गौल कि पिन सोहात नहीं खे हो तो गुरु भाई हो हमार मिथिलेश भैया आप फिर उहे गीतवा के उठ के गाव तेरा पागल है काई यार तू साफ दिमागे नहीं खे है कॉपी देखा तेरा दिमाग के इलाज करावा तू पहले आप फिर उहे गीतवा के का गाव तारे कि धान रोपात नहीं खे हो उखारे खातिर कतना गंदा सब तू इंडिकेट कइल हम ना कहम हेने माई बहन बैठल बा लोग हेने आके कहत रहे कि नोच ना नोच नोच ना नोच हमरा से काहे के नोचवैब तार बाबूजी मर गइल बारे उनकरे से नोचवाली है कि सनातनी धर्म के तरनतार क देब नोच वही वाला बियावा का रोपाला बुढ़ा भाई हां ई हवा हई बिया ना रोपालै हमनी के खेत में धान के बिया रोपाला जनला बूढ़ा हई नचनिया के 200 तारन बताई तो ए देव कुमार भैया हई नचनिया बुझात बिया हऊ देखो ओकर मुंह देख बुझाता नु कि ओकर मुंह बुझाता नु कि सुअर के चूतर ह तैसे एकर मुंह लगा
और मुंह नाक बुझाता कि सांप के बीच चढ़त बा तैसे करी आई देखा तो ये गोलू राजा के डांसर हम मुड़ के मार दी तो बुझाई आज ई पदनी भौजे हियो काहे उदास बारू काहे उदास बारू जानते नहीं हम काहे उदास बनी काहे खेत में लो लाग गइल बा हाँ बिया बढ़ गइल बा हाँ राजा जी आवत नहीं थे हाँ आईती तो बिया उखड़ती हाँ। तब नु खेत रोपाई हाँ न तो ना आए हैं तो कहाँ से खेत रोपाई देख किसान के मेहरारू बा हाँ धान के रोपनी एक आदमी से होई हमनी के खेत में लेव लागेला बाले बच्चे मिल के हमनी के मेहनत करी ले हाँ आ तब 2 बोरा 4 बोरा धान आवेला घर में ई असली मेहरारू हो एकदम तुरंत आवत बानी लेकिन एक बेर तनी मीठ बोल दो कि हे बिया उखड़े से पहले हम आ जाए 1 घंटा में लेव हो जाइए जने देव कुमार भैया के रोटरी बिया अरुण भैया के रोटरी भाई कावना दिन अतला रहे अब आँखों में रखती हूँ काजल की तरह अच्छा। होठों पर रखती हूँ मुस्कान की तरह आँखों में रखती हूँ काजल की तरह होठों पर रखती हूँ मुस्कान की तरह अब जहाँ भी रहे खुश रहे आपको मैं पूछती हूँ भगवान की तरह बुझाई लू बूढ़ा सिंह ब्याजी आए हाँ खानदानी घर के लड़का है भाई रे बोला था और अतिया बेचारी को हतिया देखा लादारी पिया परदेसी परदेश में चढ़ली जवानी पिया रस में पिया परदेसी परदेश में चढ़ली जवानी पिया रस में कोयली के बोली लागे लगोली कोयली के बोली लागे लगोली जब बोले ले केकरा जोड़े ना गौनी कल्पना पटवारी भरत शर्मा मनोज तिवारी अनुराधा पटवाल प्रमोद प्रेमी विष्णु ओझा मदन राय गोलू राजा तो छोट भाई है विदेश गावे गल तहारे मटिहान के बेटा कहो जो है सो ये सब गंदा गाने वाला प्रयास है हमारा से जीतब अरे कोई के बोली लागे लगोली जब बोले ले तनी हट जाई शंकर भगवान दूर चल जाए दूर दूर न चलिए महाकाल चैनल लसलस चैनल महाकाल चैनल सारण सेंटर दुगोला ये सब भारत में नाम कहले बारी सब बैठो हाँ अरे कोयली के बोली लागे लगोली जब बोले ले लो जान का ले मेरे मुआइए का देबो हाँ अरे हई जो बनावा अरे हई जो बनावा अरे चलिए मेरो बूढ़ा भाई ए बूढ़वा रे अरे रे पगला उठने रे रे चुतिया बाबू उठ ए बूढ़वा भैया उठने अरे उठने रे उठ उठ
ए जी ने मुर्की बा तनी हट जा। हाई देखी नचनिया के मुर्की, घर के मुर्की दे कुमार भैया, आ तू गोला के मुर्की कैसे लागेला? कैसे पहले प्लेन आ तब चक्रधार। जब जब हवा अब लगी चक्रधार। हे आ जब जब हवा एकदम बांध के ये पहली की है। दिया दिया दिया। हे जब जब हवा बहे मन भइले बाऊ, चहली जवानी भइले बसमती जाऊ। काहे नहीं ख मजबूरी एकर बुझत। ई सब गीत हल मलिक चाचा। बुझना भील के राजा हमारा दिल के, बुझना भील के राजा हमारा दिल के। कैसे मनाई कैसे बताई जब बोले ले, जब बोले ले अरुण भैया मित्रा। अरे हई जो बनावा अरे चलिए मैं रोए। गीत के अंतिम भावा हम कलाकार से गाइले, बनिहार से ना गाइले। तहरा में हमरा में बहुत अंतर बा। हाँ जी। और बा अंतिम पद बा लेना देना करो आ उमर बाबा चल लेना देना करो आ उमर बाबा चल। लेन देन करा के उमर बा बचल, अभी तक ना देखल राजा सजिया के सजल। अभी तक ना देखल राजा सजिया के सजल। बबुआ तोरा मन में अहंकार हो गइल आ देख हम ही भोजपुरी के सुधारम। भोजपुरी के 4 गो ब्यास भोजपुरी के बिगाड़ दिलस। खैर अरविंद सिंह अभियंता तो हमारे भाई बारे, वो दिल के साफ है। मुकेश लोथा उसका गोर नहीं है भाई, उसको जीने के लिए कुछ चाहिए। आए वो तो पेला खैला में कह देवे लो। देख ते बारे एगो है विजेंद्र गिरी के चेला, एगो पागल भइल बाटे घरी बेसुरा बा, ई फोफिया के चेला आ हलचल आ बूढ़ा सिंह। भोजपुरी को गंदा करने वाला 2 गो ब्यास तू क्रिया खा के कही हो हे शंकर भगवान तर कि कितना सनातन खातिर तू का कोइले बारे। अलबेला वो ना हो गीत के भाव बा
बुझाना फिर के राजा हमारा दिल के बुझाना फिर के राजा हमारा दिल के कुंवर जी बोले ले अरे हई जो बनावा अरे सावन में रोए